के गाड़ी में गधा के सामान पेलो। वाह बहुत अच्छा। सुनता रहा भाई लोग कैसे कहतिया कि खाली चुमा से पेट भर जाला। ए तार बहिन चोदो लाड़ चटबू त का हाल बा भाई। त आज हम फिर से अप्लाई कर ले बानी अशोक अलबेला अवधेश प्रेमी एंड एगो जीतू जितेंद्र भैया बा कह दो कि कौन दो भौंसरी वाला बा। तो भाई लोग तो ये कह दी कि वीडियो बना के बस एक ही मकसद बा, आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी के दिल को ठेस पहुँचाने के लिए। तो वीडियो देखम जा और देखला के बाद में भूल जाम जा। तो बिना कोनो लालो लहसुन के नु आज के बकचोदी स्टार्ट करतन। तारा बहनी के झांट में झंडू बम पेलो। वाह बहुत अच्छा। फिर से कहतिया भौजी की चुमा से पेट भर जाला। अरे भौजी हम तो कहता नु चुमा का अपन नीचा के पिया देनु ओहू से पेट भर जाई। अच्छा सब लिपस्टिक के बाके कमाल रे। अब सुनो भाई लोग भैया के चुमा से पेट भर जाता नु तो भौजी का नाम बा कि मतलब हमारा लिपस्टिक के कमाल बा। अरे भौजी पटा के पेल देम नु लारे पर हक देबू। खैला से मिलेला बड़ी हाल रे। ए भौजी हम तो कहता नु कि भैया नु बुढ़ छुनर बा वही से सारा बा लिपस्टिक खा के अगर पेट भर जाता। कसम से हमने के तो लिपस्टिक से पेट ना भरला, लेकिन एक बार देवे तो शायद पेट भर सकता। सार्थ नहीं हेलैंड के पे तक जब दोनों मार ऑर्केस्ट्रा के सुपर बन तो भौजी सके पटा के पेल दागी भौजी के मजा आवे। बुढ़ सुनर सार्थ नहीं आगे कह का एगो नाचे ऊपर तो एगो नाचे नीचा। अरे भैया अरे तो बहिन चोदो। अरे भौजी जल्दी ऊपर बोला। अरे बुला ले ऊपर कसम से कहता नहीं गाँव के लेके तो बड़ी खराब रहल। गलती से भौजी के लहंगा में हाथ लगा दे नु तो भौजी तो नहीं समझ सकता लगन कि का होई। समझ रहे हो समझ रहे हो समझ रहे हो ना। अच्छा मोटकी हई हीर लागेला। अरे भैया तार कहे के मतलब का बा हो भौजी मस्त लगला कि भौजी के सामान मस्त बा। तार बहिन चोदो कहीं का मतलब ई कौन बात हो कि मोटकी हीर लागेला। हम तो कहती भौजी मस्त बात पटा के पेलता कि भौजी नु दे दो। अरे तारा बहनी के गाड़ी में कमांडो पेलो। वाह बहुत अच्छा कि मोटकी हीर लागेला आ पतरा की पनीर लागेला। अब देखो भाई लोग हीर लागेला हमारे समझ में नहीं आया, लेकिन पनीर हम खैले बानी तब भौजी मतलब बहन चो। अच्छा भैया चल ठीक बा कोनो बात ना कह भौजी सके देवेला। अब देखो सार बुढ़ छू अब मोटकी ही लागे चाहे पतरकी पनीर लागे और से हमारा कुछ ले देखने के। अगर मोटकी मस्त माल बा तो मोटकी के दे पटा के पेल देवल जाओ, अगर पतरकी मस्त बा तो पतरकी के दे चाट लेवल जाओ। बस हम यही कहल चाहते हैं। गढ़ा के लन ना लगेला सार बुढ़ छू सुनर। सुनता रहा भाई लोग फिर से सारा कहता कि मोटकी हीर लगेला आ पतरा की पनीर लगेला। अरे भैया भौंसरी वाला तो कहता बानी कि पतरकी के मंगा दे बहन चोदो मोटकी के मंगा दे आ पतरकी के कह चाटे देवेला तो मजा आई। ए कैमरा मैन तू का चाहता रे ना तू बोलना का चाहता रे पटा के पेल अवधेश प्रेमी भैया के मतलब सुनता रहे। एक बच्चे फिर से कहता कि मोटकी हीर लगेला। अरे भैया जी हमनी के पता चल गया कि मोटकी नु हीर बा आ पतरा की पनीर बा। तब भाई हम कान पकड़ते दोनों में कोनो नहीं खेले के दोनों गोड़ा में से हमनी के कोनो के ना चाहिए अपन माल लेके जो भौंसरी वाला। अच्छा आ भूखा भूख जरे मरकरिया रे। अरे भौजी चलो हम मनी तार बात सही बा कि मरकरी भूख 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 बढ़ता। तो और कहे के तार का विचार बा तनी आगे बोला तब नु मजा आई। बाहर तारा बहनी के गाड़ी में जेसीपी के हाथ थावड़ा पेलो। वाह बहुत अच्छा। अगर मन बा तो उठा देम घंघरिया हो। अरे भौजी मन तो बहुते बा प्लीज उठाओ ना उठाओ ना रे। बाहरे भौजी भौंसरी वाली वाह कहत मन बात खोल दम अपना चोली के डोरिया के। बाहरे भौजी वाह का ऑफर बा। अरे भौजी
तोहरों के हैप्पी न्यू ईयर। काहे कि नया साल आवे वाला बानू, कल तो नया साल खैले बा, आज तो 30 तारीख हो गल आ कल 31 के महीना ना भाई, तो 2 दिन बाद नया साल आयल बा, तो हमरा तरफ से हैप्पी न्यू ईयर देबू। का कहत तारा अगला पिछला छोड़ी के? अरे भैया भंसरी वाला, तहार कहे के मतलब का बा कि अगला पिछला छोड़ वाला तो लंड में पेल बा, तनी आगे बोला था तहार कहे के मतलब का बा? लंड का ऑर्डर नहीं खे तहार बहिन चोदो। सुन तारा सरवा कैसे कहता कि अगला पिछला छोड़ के आ ऑर्डर बा तोरा ढोरी के। अरे भैया भंसी वाला पटा के पेल देम नु लाने पे हक देबा तहार बहिन चोदो, भाग यहाँ से। देखो शर्त नहीं, तू कहत न बारा कि अगला पिछला छोड़ी के, तो हम तारा से कहल चाहता नहीं कि ढोरी में मजा ना आई, खाली ढोरी के चाट के छोड़ देबा, लेकिन तारा काम करे खातिर अगला पिछले बा। अगर नहीं के भरोसा नु तो हम कहता नहीं आबा हमारा लगे एक बार निहुर जा, पटा के पेल देम नु पता लग जाई। अब देखो शर्त नहीं, अगर तहारा ढोरी के ऑर्डर आवता नु तो भौजी के ले जा आ ढोरी चटवा दिया। मन हम कसम से कहते कि भैया कोनो आदमी खुश ना हो, काहे कि ढोरी तो सब कोनो चाट लेवला अपना भौजाई के। तू गाना सुन ही बारा कि देवरा ढोरी चटना बा, तो हाँ तो देवर तो ढोरी चट ही लेता, लेकिन हम तो ऐसा कहल चाहता नहीं ढोरी का ऑर्डर कहा जाता। और हेका काम बंद हो गल बा तहार बहिन चोदो, भागे भंसी वाला।